मनीषा सिंह आपका स्वागत करती हूं लिविंग 24 न्यूज में और आप देख रहे हैं आज की स्पेशल ब्यूरो रिपोर्ट। बहुत बढ़िया फिल्म बा और हम पहले ही कहले रही जा कि हमन के जीतले के बाद मुंबई ना जाए के मुंबई आई आजमगढ़ में और वह भइल भी पिछले एक साल में 5 विधानसभा में हमनी के फिल्म बना देनी जा और अभी 6वीं फिल्म बने जाता। मैं मायके चली जाऊंगी, शुरुआत हो गई बा, बहुत अच्छा शूटिंग चला था, पारिवारिक फिल्म बा और अभी जमाना भी पारिवारिक फिल्म के बा। और चूँकि टेलीविज़न और OTT के ज़माना बा और ऐसे समय में लोग घर में परिवार के साथे बैठ के फिल्म देखेला, तो पारिवारिक फिल्म के ज़्यादा डिमांड भी बा और हमनी के उहे ज़्यादा फिल्म बनावत भी बानी जा। तो मैं मायके चली जाऊंगी भी वैसने वो फिल्म बा। इश्तियाक शेख बंटी जी एक डायरेक्टर बाने और बहुत अच्छी फिल्म बन रहा बा। तो कितना अलग हट के किरदार बा, जैसे कि फोटो में बड़ा वायरल हो रहा बा आपके लुक? किरदार इनमें हमार बाटे वो लाइन मैन के और गांव देहात में जो नॉर्मल किरदार होखेला उहे बाटे। और चूँकि फिल्म पूरा पारिवारिक बैकग्राउंड पे बाटे तो लोग के बहुत आनंद आई। घर घर के कहानी बा, एक तरह से कहा कि घर घर में जौन होला उहे बाटे। हर घर में जौन समस्या होला, जौन परेशानी होला और ओके कैसे लोग उससे बाहर निकलेला, ओकरे विषय में कहानी बा। लोग रिलेट करी, सबके जीवन से रिलेट होके वाली कहानी बा। अच्छा लगी लोग के। आपके अम्रपाली जी के जो जोड़ी बाटे, जो पब्लिक हमेशा डिमांड करेला कि हमेशा बार बार एक अलग इंटरटेन करेला, ते में कितना अलग केमिस्ट्री बाटे आप? बहुत अच्छा बाटे और पब्लिक भी वही जोड़ी के ज़्यादा डिमांड करेला जेकर किरदार पसंद आवेला। और हमनी के लगभग जितना फिल्म साथ में कैले बानी जा, हर फिल्म में चाहे आम्रपाली जी की किरदार चाहे हमार किरदार लोग के बहुत पसंद आयल बा। और यह वजह बाटे कि लोग साथ में जब फिल्म आवेला तो ज़्यादा देखेला लोग और लोग के ज़्यादा पसंद भी आवेला। तो एक बार फिर से हमनी के एक साथ ही फिल्म कर रहल बानी जा और हमके पूरा उम्मीद बा कि लोग के बहुत आनंद आई। प्रवीण कुमार जी फिल्म डायरेक्टर, जो प्रोड्यूसर बाड़न, फिल्म डिस्ट्रीब्यूटर बाड़न, का कैसा? बिल्कुल, प्रवीण भैया अब प्रोड्यूसर बनल बाने। पहले तो वो हमारे फिल्म के डिस्ट्रीब्यूटर भी रहने। बिहार में हमार कई फिल्म के रिलीज भी कैले बाने, यूपी में रिलीज कैले बाने। और एक बहुत ही शानदार फिल्म एक पहले भी हमारे साथ वो कैले बाने, गोवर्धन, वो भी तैयार बा, जौन भोजपुरी सिनेमा में वो माइलस्टोन साबित हुई। और ओकरा बाद अभी फिल्म बन रहा बा। और एक पहले एगो और भी फिल्म हमनी के कैले नहीं जाए, यही आजमेगढ़ में मेरे हस्बैंड की शादी, वो बहुत अच्छा फिल्म बनल रहे। आम्रपाली जी और काजल राघवानी जी दोनों लोग रहे उनमें। और अभी मैं मायके चली जाऊंगी बन रहा बा। तो आनंद आई, लोग के बहुत आनंद आई। बंटी जी डायरेक्टर साहब, उनका कैसा? बहुत कमाल के डायरेक्टर है। और बंटी जी के हमारे साथ तब से बाटे जब हम बंटी जी के पिताजी के साथ फिल्म करी। तो स्वर्गीय असलम शेख जी जब फिल्म बनावे तो उनकर फिल्म पारिवारिक बैकग्राउंड के ही खातिर जानल जाए, जैसे विदाई रहे, परिवार रहे। उनकर फिल्म लोग के बहुत अच्छा लगे, पसंद आवे, काहे कि चाहे बंधन टूटे ना, सब पारिवारिक फिल्म मनोज भैया के साथे, हमरा साथे, रवि किशन भैया के साथे, जेकरे साथ भी वो बनावत रहने, सब पारिवारिक फिल्म बनावत रहने। और तब से बंटी जी के और हमारे साथ बाटे जब वो अपने पिताजी के असिस्ट करत रहने। और उनकर लगन मेहनत देख के हम वही गरी उनकर बाबू जी से कहें कि तुम्हार बेटा जब भी डायरेक्शन में उतरी हैं बहुत अच्छा काम करी हैं। और हमके बहुत खुशी बा कि अब जब बंटी जी फिल्म बनावत आने तो लगातार एक से एक फिल्म बना रहे माने। अभी इनकर एगो फिल्म आयल रहे विद्या, जो बहुत ज़्यादा पसंद कल गई, लेडीज ओरिएंटेड, फीमेल ओरिएंटेड फिल्म रहे, बहुत लोग के पसंद आई। और अभी फिल्म भी जितना बढ़िया से वो शूट करत आने, पूरा हमके उम्मीद बा कि लोग के पसंद आई। और एक बहुत बेहतरीन, बहुत मजल सुलझल और बहुत टेक्निकली बहुत स्ट्रॉन्ग डायरेक्टर बाने। और उनके पता बा कि कैसे काम करे के बा और जौन समय मिलल बा वो समय में कैसे ज़्यादा काम निकाले के बा
वो सारा गुण उनकरे अंदर बा। तो हमके पूरा उम्मीद बाटे कि जैसे एक पहले बंटी जी के सारा फिल्म के लोग बहुत पसंद गई, ये फिल्म भी लोग के बहुत पसंद आई। तो भैया एक तरफ शूटिंग, एक तरफ जो है जनता का